जी महादेव की जय। श्री राधे, हरि ओम नारायण, हरि ओम। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नू दे गया रूं, अले बालिया, कत्तन नू दे गया रूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नू दे गया रूं, अले बालिया, कत्तन नू दे गया रूं। बड़े खास मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। लोकी ते मंगदे महल चबारे, लोकी ते मंगदे महल चबारे, महलां दा राजा तूं मेरे सोहणेआ, महलां दा राजा तूं। हरि बोल श्री राधे। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साडा तूं मेरे सोहणेआ, विष्णु ते साडा तूं। श्री राधे। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, जय हो। लोकी ते जांदे मक्के नूं हाजी, लोकी ते जांदे मक्के नूं हाजी, साडा ते हाजी तूं मेरे सोहणेआ, साडा ते हाजी तूं मेरे सोहणेआ, साडा ते हाजी तूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं देख यारू मेरे सोहणेआ, कत्तन नूं देख यारू। रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, सामने बैठा तूं मेरे सोहणेआ, साडा ते मालक तूं मेरे सोहणेआ, साडा ते सब कुछ तूं मेरे सोहणेआ, साडा ते कहना तूं। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण, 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 नारायण। हरि ओम, नारायण, हरि ओम। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करानाभ नीर धावा। पीतंबराधरं विमफलाधरोष्ठताम्। पूर्णेन्दु सुंदर मुखा। द्रविंद नेत्रा कृष्णा परम तत्व किमप्यहं न जाने। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम श्री मुनि वेद व्यासाय नमः। ओम श्री मुनि सुखदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम। आपे कान्हा नी मैं थक गई आं स्यापा। आवे मोहिना। आवे कान्हा। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। आवे मोहिना। आवे कान्हा। जय हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। फुल्ल भुलेखे मुरली वाले, आ कमली वल फेरा। फुल्ल भुलेखे मुरली वाले, आ कमली वल फेरा। वे आवे कान्हा। दर्शन दो नैनों चाल कोई। दर्शन दो नैनों चाल कोई। आवे कान्हा। आवे मोहिना। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। आवे मोहिना। आवे कान्हा। जय हो। श्री राधे। बोलो शंकर भगवान। सर्व संतों की जय। आओ, हर साल दी तरह अज्ज पैह्ले दिन दी कथा विच प्रवेश करचै। हरि कथा, हरि दे संबंध, हरि दी कथा, हरि दा गै स्वरूप, जिस दा हरि कन्नै प्यार ऐ, उस दा गै हरि कथा कन्नै प्यार। हरि दी कथा गै हरि, राम दी कथा गै राम, कृष्ण दी कथा गै कृष्ण। आओ जे असेंगी भगवान नारायण ने साढ़े पर कृपा कीती ऐ, जे भगवान ने साढ़े पर कृपा कीती ऐ, ते उस भगवान दी कृपा दा फायदा लैचै, लाभ लैचै। भगवान दी कृपा क्यों कीती उप्पर कि साढ़े शास्त्र ग्रंथ और वेद एह् गल्ल आखदे, संत समागम, हरि कथा, तुलसी दुर्लभ। इक हरि कथा सुनने दे लेई दूसरा, अच्छे संत मिलो। इसी भगवान दी कृपा है। जेह्दे कोल एह् चीजां न, समझ लैओ कि भगवान ने उसी अपनी गोदी च बिठा लिया। तुस सुनदे ओ कथा, हरि ओम, हरि ओम। कि केईं बारी अस सुनने आं कि ध्रुव भगवान दी गोदी च बैठे, प्रहलाद भगवान दी गोदी च बैठे। भगवान दी गोदी च बौह्ना ही ऐ कि उसदी कथा सुनने मिलनी, उसदी कथा दी बराबरी इस संसार च कुछ भी नहीं। बाकी सभी गै भटकना, जिन्ना मर्जी भटकी लैओ बंदा, इक दिन भटकियै उसी फिर वापस इस कथा च लेना। चाहे ओह् अज्ज आई जाए ते चाहे ओह् 10 जन्में दे बाद च आई जाए, औनी उसी इत्थै गै पौना। जिन्ने धोड़ी भगवान दी शरण च जीव औग नेईं, उसदी भटकना समाप्त नहीं हो सकती। अस अपने आपा गी बड़े गै भागें आह्ले समझचै कि उच्चे भाग न साढ़े, कि असेंगी भगवान ने अपनी शरण च रक्खेआ ऐ। असेंगी भगवान दी शरण प्राप्त होई। कि ओह् बी दो ग्राह रुट्टी खा दे, जेह्ड़े नेईं भगवान दे चरणें लग्गे। ते अस बी भगवान दे चरणें लग्गियै दो ग्राह रुट्टी खा दे। ते भड़कियै खाने तो बेहतर ऐ कि परमात्मा दे चरणें लग्गियै खाचै, जेह्दे कन्नै साढ़ा लोक परलोक दोऐ। इस लोक विच भी कोई मता चिर ते असें रौह्ना नहीं, पर एह्दे कन्नै एह् ऐ कि एह् भी बनाई लैना असें ते अगला पासा भी बनाई लैना, अगला भी रस्ता साफ करी लैना। तो आओ, उस भगवान दी कृपा दा आनंद लैचे, फायदा लैचे। कि बंसी आह्लेआ, तू कृपा कीती ऐ ते अस तेरे चरणें लग्गे, असेंगी अपने चरणें लाई रक्खेआ, अपने चरणें कोला दूर नहीं करेआ। कैह्ली कि तेरे चरणें कोला दूर होई इंसान सुख प्राप्त नहीं कर सकता। मेरा वालेआ साइयां रक्खीं चरणां दे कोल, हारां वालेआ। साइयां रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल। मेरा वालेआ। साइयां रक्खीं चरणां दे कोल। हारां वालेआ। साइयां रक्खीं चरणां दे कोल। जय हो। श्री राधे हरि बोल। आओ, भगवान की प्रार्थना करते हैं। जय हो। तेरे दर अग्गे होर सनावां किन्नू। फरियाद तेरे दर अग्गे होर सनावां किन्नू। ओ निंदर सब पापां वाले, दर तू तक न मैनू। होर निंदर सब पापां वाले, दर तू तक न मैनू। दर तू तक न मैनू, रखियां चरनां दे कोल हारां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। हारां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। हरि बोल श्री राधे। मेरे जे पत तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। मेरे जे पत तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेंगा किन्नू। जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेंगा किन्नू। ओ तूं बख्शेंगा किन्नू, रखियां चरनां दे कोल हारां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। हारां वालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। जय हो। जय हो, हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आतां। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आतां। दर्द बिछोड़ा मैनू सतगुरु आला, गुण अखियां च तां। दर्द बिछोड़ा मैनू सतगुरु आला, गुण अखियां च तां। ओ रो रो मारां आतां, रखियां चरनां दे कोल। चरनां दे कोल रक्खीं, चरनां दे कोल रक्खीं, चरनां दे कोल रक्खीं, चरनां दे कोल। मेहरां वालिया। रक्खीं चरनां दे कोल। हारां वालिया। रक्खीं चरनां दे कोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की। तो अस सारे जि'यां राजा परीक्षित ने सूझ-बूझ कन्नै अपना लोक बी बनाई लेआ ते परलोक बी बनाई लेआ। इ'यां हर इक जीव जेह्ड़ा ओह् राजा परीक्षित ऐ। राजे परीक्षित ने सोचेआ कि सत्तें दिनें बी मरी जाना, पर अग्गूं लेई बी कक्ख नेईं कीता। ते अग्गूं लेई कोई अच्छा गुरु तुप्पेआ, अच्छा संत तुप्पेआ। उस गुरु संत दे चरणें लग्गियै ते अपना कल्याण करेआ। इसी आखदे सिहार चलाक। पर अस सिहार चलाक उसी आखने आं जेह्ड़ा मते पाप करा दा होऐ, जेह्ड़ा मता पापां दियां गंढां ब'न्नी ब'न्नियै सिरा पर रक्खा दा होऐ। अस कलयुगी लोक उसी सिहार आखने आं। सिहार ओह् होंदा जेह्ड़ा इस्सै जन्म विच परमात्मा गी पाई लै। राजे परीक्षित ने अपने गुरु दे चरणें लग्गियै, गुरुदेव दी आज्ञा दा पालन करियै, सत्तें दिनें च गै उस परमात्मा दा घर दिक्खी लेआ, जिस परमात्मा दे घर अस इत्थै आए दे ते भटका दे। असें वापस परमात्मा दे घर जागे ते सानूं शांति मिलेगी। पर ओह् रस्ता सत्संग, सत्संग दे बगैर हरि दी प्राप्ति नहीं होनी, नारायण दी प्राप्ति नहीं। आखदे इक समें देवऋषि नारद ने मन च विचार किया कि सारे लोकें कोलों उत्तम जेह्ड़ा ऐ मात लोक ऐ, पृथ्वी लोक। क्योंकि इस पृथ्वी लोक उप्पर बंदा पुन्न करियै, कर्म करियै हर इक लोक गी प्राप्त करी सकदा। जे कोई देवी देवता बनेआ ते ओह् बी इत्थै आनियै बनेआ, जे कोई भगत बनेआ ते ओह् बी इत्थै आनियै बनेआ, जे कोई ऋषि बनेआ ते ओह् बी इत्थै आनियै बनेआ। तो नारद ने सोचेआ कि चलो इस मात लोक दी सैर करी आचै। नारद जेह्ड़ा ओह् भगवान दा मन ऐ, उसदा कम्म ऐ हर समें नारायण, नारायण, नारायण करदे रहो। हर समें भगवान दा भजन करदे न। इक साह बी नारद भगवान दे भजन कोलू बेकार नेईं करदा। तो नारायण नारायण करदे जिसलै नारद इस पृथ्वी लोक उप्पर आए, इसी उत्तम लोक समझिए। ऐ ते वाकई उत्तम लोक ऐ, जे बंदा स्हेई रस्ते पे जाए, जे बंदा शास्त्रें दे आखे लग्गियै चले, गुरुएं दे आखे लग्गियै चले, जो भगवान दी बाणी ऐ उसदे अनुसार चले, ते सारे कोलू उत्तम लोक ऐ। ते जे बंदा उं'दे दस्से दे रस्ते छोड़ी ओड़े, ते सारे कोलू इत्थै आनियै बंदा नीच लोक च बी जाई सकदा। तो नारद जी सब तो पैह्ले हरिद्वार, हरिद्वार बड़ा गै पवित्र तीर्थ ऐ। आखदे हरिद्वार जेह्ड़ा इंसान स्नान करदा, उस दिन ओह् विष्णु दा पार्षद बनदा। हरिद्वार स्नान करने कन्नै ओह् हरि दा पार्षद बनदा। हरिद्वार स्नान करने कन्नै, इक स्नान कन्नै गै ओह्दे पाप खत्म होई जांदे। शिव जी सनांदे कि इक बारी में बी हरिद्वार चली गेआ। ते जि'यां में सोचेआ, इन्ने लोक न्हावा दे न, में बी न्हाई लैन्ना। शंकर भगवान आखा दे, जि'यां में हरिद्वार च डुबकी लाई गंगा च, इ'यां गै में हरि दा रूप होई गेआ, हरि दा पार्षद होई। तो जेह्ड़ा बी हरिद्वार इक बड़ा महान तीर्थ ऐ, नारद पैह्ले उत्थै आए। ते बड़ा बड्डा तीर्थ ऐ, चलो इत्थै न्हौने आं, पाप धोने आं। नारद आखा दे कि जिसलै में तीर्थें पर आया ते तीर्थें पर जमले दा राज होई गेआ। तीर्थ उप्पर बी चोर बस्सा दे, पाप करने आह्ले लोक बस्सा दे, जेह्दे कन्नै तीर्थें दा सार खत्म होई गेआ। तीर्थ बड़ी अच्छी चीज ऐ, पर जिसलै बेबुद्धे लोक, अज्ञानी लोक, मूर्ख लोक तीर्थें उप्पर जंदे, ओह् तीर्थ दी महिमा गी खत्म करदे, क्योंकि उ'नेंगी ज्ञान नहीं होंदा। तीर्थ है गै ज्ञानी लोकें वास्ते। सब तो बड्डा तीर्थ ते एह् ऐ कि अपने मन गी बस च रक्खना, मन गी अपने आखे लाना। जेह्दा मन आखे लग्गियै चलदा, ओह्दे कोला बड्डा तीर्थ कोई। ते जेह्ड़ा मन दे आखे लग्गियै चलदा, ओह् जिन्ना मर्जी तीर्थें पर न्हाए, उसी तीर्थें दा बी फल प्राप्त नहीं। तीर्थें पर दिक्खेआ नारद ने, जमन बस्सी गेदे, चोर बस्सी गेदे, ओह् लोक बस्सी गेदे, जिनें लोकें गी तीर्थें दी महिमा दा नहीं पता। उ'नें फिर तीर्थें पर बी जाइयै गंद बी पाना, तीर्थें पर बी जाइयै पाप करने, ओह्दे कन्नै तीर्थें दा सार खत्म होई। फिर नारद गे साधुएं दे आश्रम विच, सन्यासियें लोकें दे आश्रम विच। ते चलो साधुएं कोल चलने आं, उत्थै ते राम राम कोई जप्पा दा होना, उत्थै ते कोई भजन करा दा होना। जिसलै नारद आश्रमें च जान लगे ते आश्रमें च केह् दिखदे कि विधर्मियें दा राज होई गेआ। आश्रम विच ते ओह् लोक चाहिदे होने चाहिदे जेह्ड़े भजन करने आह्ले होन। आश्रमें विच बी ओह् अज्ञानी ते बेवकूफ लोकें दा राज हा, जिनेंगी आश्रम दी मर्यादा दा नहीं पता। इस करियै नारद उत्थों भी निकले। फिर सोचन लगे, सन्यासियें कोल चलने आं, साधुएं कोल। जिसलै उत्थै गे, सन्यासी साधु भी मायाधारी होई, उ'नें भी राम राम दा भजन करना छोड़ी ओड़ेआ। ते माला पर राम राम गाना हा, माला पर माया माया गान लगे। जेह्दे कन्नै सन्यास धर्म भी खत्म होई। कलयुग दे विच साधु ने ते राम राम गाना चाहिदा। साधु राम राम गान ते ओह्दे अल दिक्खियै बाकी भी गान। ते साधु ते माया माया गान ते लोकें कुद्धर जाना? नारद ने सोचेआ, घोर कलयुग आई, जाग कुत्थै मनुक्ख? मनुक्ख पैह्ले जिसलै मनुक्ख भड़कदा हा, दुखी होंदा हा ते तीर्थें पर जंदा हा, साधुएं कोल जंदा हा, आश्रमें च जंदा हा, ऋषियें, मुनियें, साधुएं आश्रम बनाए दे होंदे हे। उत्थै जाइयै कोई कथा वार्ता सुनदा हा ते उसी शांति मिलदी ही। आश्रमें बिच बदनामी होई, साधु माया माया गान लगी पे, राम नाम दी माला छोड़ी ओड़ी ते माया दी माला जपन लगी पे। तीर्थें पर चोरें दा राज होई गेआ, मनुक्ख कुत्थै जा? फिर नारद ने सोचेआ, चलो ब्राह्मण दे घरै चलना। ब्राह्मण ते सवेरे उट्ठियै संध्या करदे न, पूजा पाठ करदे न, चलो उत्थै भी शांति मिले। जिसलै नारद ब्राह्मण दे घरै गे ते ब्राह्मण भी पूजा ओह् ही करा दे जेह्ड़ा पूजा दी दक्षिणा बद्ध दे। भगवान लेई कोई पूजा नहीं करा दा, अपने कल्याण लेई कोई पूजा नहीं करा दा, अपने भले लेई कोई पूजा नहीं करा दा। पूजा भी इक दुकान बनी, पूजा भी इक बिजनेस बनी। ब्राह्मण पूजा ओह्दी करा दे जेह्ड़ा दक्षिणा बद्ध देआ। फिर बंदे गी शांति कुत्थै मिलग? पर एह् सब कुछ कलयुग च होए। ब्राह्मण ने ईश्वर दा भजन करना चाहिदा। अगर ओह्दा ईश्वर दे चरणें च ख्याल होग, ते उसी दक्षिणा दी चिंता नहीं होग। भला ते मनुक्ख दा होना ईश्वर दे भजन कन्नै। जे ईश्वर दा भजन नहीं कीता ते भला नहीं ना हो सकदा। भला ते भगवान दे नां नहीं करना साढ़ा। सारे फिरदे फिरदे नारद कुतै शांति नहीं मिली। जिसलै नारद वृंदावन आए ते वृंदावन सोचन लगे, चलो इत्थै जमुना दा स्नान कर लैन्ने आं, क्योंकि सूरज पुत्री जमुना है। जमराज दी भैन जमुना, जेह्दे च स्नान करने कन्नै पाप कंबन लगी पौंदे। जमुना दे दर्शन करने कन्नै गै पाप कंबन लगी पौंदे, क्योंकि जमराज दी भैन। नारद ने सोचेआ, वृंदावन जमुना दी महिमा, जमुना च स्नान करने आं, इस कलंदी च। नारद ने जमुना में अपना नहीं है को, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, लियो मेरी यार, तुम थोड़ा जरा दिखा जाओ, थोड़ा जरा दिखा जाओ। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। श्री राधे। थपना नहीं कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, ओ मुखड़ा जरा दिखा, ओ मुखड़ा जरा दिखा। हरि बोल। हरि बोल। तेरे लिए जानी, दर दर की पागशानी है। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, ओ गलियों में मेरी आजा। कब तक हो श्याम प्यारे, अपना हमें बना लो, जियूं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, ओ मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। शंकर भगवान। तो जिन्ना चिर साढ़ा ज्ञान गूढ़ा हो, साढ़ा वैराग गूढ़ा हो, ते गल्ल नहीं बनदी। ज्ञान, वैराग, ज्वान होन ते फिर भगवान मिलदे। कलयुग विच ज्ञानी कोई रेहा नहीं। कलयुग च ज्ञान दी जगह हर मनुक्ख दे विच मोह आई गेआ, हर बंदा मोही होई गेआ। ते मोह जेह्ड़ा ऐ, एह् बंदे गी दलदल च लेंदा ऐ, नरकें च लेंदा ऐ। ज्ञान बंदे गी भगवान कन्नै मिलांदा ऐ। ओह् स्त्री कोल ऐ भक्ति, ओह् बुड्ढे लोक कोल ना ज्ञान बड़ा। ना कलयुग विच कोई ज्ञानी रेहा ते ना कोई वैरागी रेहा। वैराग जब तक हिरदे च नहीं औग, इन्ने तक ज्ञान नहीं औग। ज्ञान वैराग दो होन ते भक्ति औनी, भक्ति दे बाद च भगवान। अज्ज वैराग इन्ना ते कुसै गी पता गै नहीं रेह्दा कि मेरी उम्र बीतदी जा रही है, मैं मौत दे नजदीक पुजदा जा रहा। समें मिगी नहीं बलगना, दिखदे दिखदे समां मेरे हत्थें चों निकलदा जा रहा है। इसी वैराग, इ'यै नेही गल्ल सोचनी कि कि मेरे हत्था च समां निकलदा जा दा ऐ, मिगी अजें कुछ बी नहीं दित्ता ऐ, मिगी अजें खड़ोइयै तमाशा गै दिक्खा ना। तमाशा दिखदे दिखदे गै काल ने मेरी मुंडी मरोड़ी ओड़ी। मेरा परलोक भी उजड़ी जाना ते लोक भी उजड़ी जाना, दोए चीजां बर्बाद करियै जाना। एह्दे कोला बड्डा नुकसान बंदे गी केह् ऐ कि जेह्दे दोए गै पासे उजड़ी गे। तो नारद जी दिक्खा दे कि नौजवान स्त्री, एह्दी गोदी च दो कुत्ते रोआ दे, बेहोश पेदे। ओह् स्त्री रोआ दी, बार बार आखा दी, "उठो ज्ञान, उठो विराग।" बुआसी मारदे रहे कि तुम आलस, प्रमाद, इसी आखदे कोल कथा बेही होए, अस घर बुआसियां मारा दे होचे, बेडा पर पासे परता दे होचे, ते एह्दे कोला बड्डा आलस ते प्रमाद नेईं ऐ। ओह्दे ते ज्ञान विराग उठदे न। जिदे ज्ञान विराग जुआन न, ओह्दी भक्ति ऐ ते ओह्दी गै भगवान। तो नारद ने दिक्खेआ कि ओह् पता करना बेचारी रोआ दी ऐ स्त्री। ते पुच्छना, "तू की रोआ दी?" जिसलै नारद गे कोल, ते नारद ने पुच्छेआ, भक्ति आखा दी कि साधु, इक छिन रुको, इक छिन रुको, मेरा दुख दूर करो। इसदा मतलब साधु जीव आत्मा दा दुख दूर करने लेई। दुख केह् ऐ? दुख अंधकार। दुख, दुख है नहीं है। दुख सिर्फ बंदे दा अपना बनाए दा ऐ। दुख केह् ऐ? अज्ञान। जिसलै ज्ञान होई जाए ते दुख है गै नहीं। दुख सिर्फ इक भरम ऐ। उस भरम गी एह् संत लोक दूर करदे ते इंसान सुखी होई जंदा। जिदा जिदा ओह् भरम दूर होई, ओह् सुखी होई। तां ओह् आखा दे कि साधु, इक छिन रुको ते मेरा दुख दूर करियो। पता है कि साधु बगैरा, संत बगैरा मेरा दुख दूर कोई नहीं करी सकदा। दुख केह् ऐ? मोह। दुख केह् ऐ? अज्ञान। दुख केह् ऐ? अहंकार। दुख केह् ऐ? मता लालच। एह् सब दुक्खां दी जड़ां न सारे। संत इ'नेंगी दूर करदा ऐ। उस्सै समें नारद पुच्छा दा कि तू कौन आ? एह् तेरी गोदी च जेह्ड़े दो बुड्ढे न, बेहोश पेदे, कौन न? आखन लगी, "मेरी भक्ति। एह् जेह्ड़े गोदी च मेरे दो बुड्ढे सुत्ते दे न, इक ज्ञान ऐ ते इक वैराग। पर मिगी समझ नहीं आई नारद जी, द्रविड़ देश च भी पैदा होई, महाराष्ट्र च मिगी मान सम्मान मिलेआ, साउथ दे विच भी पली, कर्नाटक च भी पली, गुजरात च आइयै मिगी बुढ़ापा आई गेआ ते वृंदावन आई मिगी फिर जवान होई, पर मेरे पुत्तर जवान नहीं होए। एह्दा केह् कारण ऐ? द्रविड़ देश जिन्ने भगवान दे अवतार होए, द्रविड़ देश च होए। महाराष्ट्र च जिन्ने भगत होए, महाराष्ट्र च होए। ते जित्थे भगत होए, उत्थे भक्ति गी मान सम्मान मिले, उत्थे भक्ति बधग फलग। कर्नाटक च पूजा पाठ स्हेई पूजा जेह्ड़ी ऐ, साउथ बिच। गुजरात विच भी बुद्धि होई, क्योंकि गुजरात विच सारे मायाधारी लोक, सारे बड़े बड़े बिजनेसमैन लोक ते बड़े बड़े मायाधारी लोक कदूं समां भगवान दा नां लैना। ते जित्थै भगवान दा नाम लैने दा कुसै कोल समां नेईं होग, उत्थै बुद्धि नेईं होना ज्ञान वैराग भक्ति। गुजरात सब तों अमीर लोक, उत्थै बुढ़ापा आई गेआ। वृंदावन आए ते फिर जवान होई गे। वृंदावन विच अजें भी भगवान दा कीर्तन, सत्संग, कथा हर समें होआ दियां। ते जित्थै कीर्तन, सत्संग, कथा भगवान दी होई, उत्थै भक्ति जवान होई। पर मेरे पुत्तर जवान नहीं होए, एह् बड़ी चिंता ऐ। पुत्तर कु'न ऐ? ज्ञान ते विराग। मां जवान होई ते पुत्तर बुड्ढे होई, एह् उल्ट होई गे। नारद ने आखेआ कि कलयुग ऐ, कलयुग विच सब कुछ उल्ट होना, कलयुग विच सब कुछ उल्ट भी होई जाना। इस करियै कलयुग दे प्रभाव कन्नै ऐसा होआ दा ऐ। इस मौके कलयुग च ना गै कुसै कोल ज्ञान ऐ, ना कुसै कोल विराग ऐ, ना कोई ज्ञान गी लेइयै राजी ऐ ते ना कुसै कोल विराग आवा दा। ज्ञान होग ते विराग होग। ते कलयुग च एह् ऐ, पूजा पाठ बड़ी, भक्ति बड़ी, शांति नहीं। शांति ज्ञान कन्नै होनी, शांति विराग कन्नै होनी। तो उस्सै समें देवऋषि नारद ने आखेआ कि भी तेरे बच्चे दा दुख दूर करना, तेरा दुख दूर करना। नारद ने गीता सनाई, गीता दा 700 श्लोक सनाई ओड़ेआ, पर ओह् उठदे ते फिर डिग्गी पौंदे। आलस उ'नेंगी छोड़ा दा गै नेईं। जेह्ड़ा कर्म अस आलस दे विच करचै, ओह्दा फायदा मिलदा, पक्की गल्ल। फल उस कर्म दा लभदा ऐ, जेह्ड़ा कर्म अस चाऽ कन्नै करचै, श्रद्धा कन्नै करचै। थोड़ा करो, घट्ट करो, चाऽ कन्नै करो। श्रद्धा उसी आखदे चाऽ। भगवान आखदे, श्रद्धा दे बगैर कीते दा कर्म निष्फल नेईं। पर जेह्ड़ा चाऽ कन्नै कीता जाए, श्रद्धा कन्नै कीता जाए, ओह्दा फल 100 च 100 बड्डा लभदा। नारद ने 700 श्लोक गीता दे सनाई ओड़े। आलस अजें धोड़ी उ'नेंगी घेरे दा। नारद बी र्हान होई गे कि गीता कोला बड्डा ग्रंथ केह्ड़ा ऐ? में केह् सनां? बड़े बड़े मंत्र बोला दा नारद, कुसै दा कल्याण नेईं। आकाशवाणी होई, जेल्लै नारद दे मन च चिंता होई ते परमात्मा बोलेआ, "नारद जी, कोई सत्कर्म करो।" सत्कर्म? सत्कर्म केह् होंदा? एह् गीता कोला बड्डा सत्कर्म केह्ड़ा ऐ? आकाशवाणी होई, "नारद जी, कोई सत्कर्म करो, और वो सत्कर्म आपको संतों से प्राप्त होगा।" संतें को। एह् आकाशवाणी ने आखेआ। हून नारद सोचा दे कि सत्कर्म पता नहीं केह् होंदा, चलो भी संतें गी जाइयै पुच्छना। नारद लगे फिरन। नारद ने कोई आश्रम नहीं छोड़ेआ, कोई मठ नहीं छोड़ेआ, कोई मंदिर नहीं छोड़ेआ, कोई गुरुद्वारा नहीं छोड़ेआ। संतें कोल जाइयै आखा दा कि आकाशवाणी आखा दी ऐ, सत्कर्म करो। केह्ड़ा सत्कर्म ऐ? जेह्दे कन्नै ज्ञान, राग, भक्ति दा दुख दूर होए। तो संत आखा दे, "नारद जी, थुआड़े कोलू बड्डा संत केह्ड़ा ऐ? जे तुसें गी नहीं पता ते अस कुत्थूं दस्सी सकने आं?" नारद गी चिंता लगी, "तूं केह् करां? केह्ड़े गुरु गी तुप्पां? केह्ड़े संत गी तुप्पां जेह्दे कोल मिगी पता लग्गे कि सत्कर्म केह्ड़ा करां? कि संसार दा भला होई जाए, दुनिया दा भला होई जाए। संत अपना सारा जीवन लोकें दे भले लेई ला दिंदे, अपने सुख त्यागियै ओह् लोकें दे भले लेई, लोकें दे कल्याण लेई सब कुछ करा दे। उं'दा अपना कोई स्वार्थ नहीं होंदा। तो नारद जी सड़े सुड़े फक्कड़ बावे होरें केह् इन्नी चिंता करदे हो? पर संतें दे मन च चिंता परमात्मा लोकें दे भले लेई पांदा। लोकें गी ते चिंता सिर्फ अपने पेट दी ऐ, घरा दी ऐ, पर संतें गी चिंता ऐ समाज दी, लोकें दी, ते लोकें दा भला कि'यां, लोकें दा कल्याण कि'यां। तो नारद जी सोचन लगे, "तप करना बद्रीनाथ जाइयै, तप करना ते भगवान गी पुच्छना।" नारद जी बद्रीनाथ चली। हरि ओम। हरि ओम, हरि ओम। हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम। तो मैं सना रहा था कि नारद जी बद्रीनाथ गे लोकें दा भला करने लेई समाधि लाई। अजे आचमन करियै समाधि लान लगे। इन्ने चिरा गी महाराज जी सामने दा दिखदा ते आकाश उप्परा चार जोतां आइयां। इ'यां जोतां उप्परा आवा दियां। नारद दी नजर उ'नें जोतें उप्पर पेई। एह् जोतां कुत्थुआं आई गेइयां चार? औंदे औंदे ओह् चारे जोतां चार साधुएं दे रूप विच प्रगट होई, जिंदा नां हा सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। नारद ने उट्ठियै प्रणाम कीता, उंदी आरती कीती, पूजा कीती। ओह् साधु चारे पुच्छन लगे, "नारद, तेरे मन च कोई चिंता ऐ?" जे साधु गै चिंता करन लगी पेआ ते समाज कोह्दे कोल जा? केह् चिंता ऐ? नारद जी आखन लगे, "गुरु जी, मिगी अपनी चिंता नहीं ऐ, मिगी चिंता ऐ कि कलयुग आई गेआ ऐ, दिनों दिन लोकें दे मन जेह्ड़े न, ओह् पापा च लगदे जा दे न। दिनों दिन लोकें अंदरा भक्ति खत्म होंदी जा दी ऐ। लोक आलसी होंदे जा दे, प्रमादी होंदे जा दे। पाप विच लोकें दा मन लग्गा दा, पुन्न करने च लोक परहेज करा दे। मैं चाहना कि जे ऐसा होया ते अनर्थ होई जाग, समाज गलत रस्ते पर चली पौग। समाज विच ज्यादा उपद्रव होन, चोर बधी जान, भैड़े कम्म करने आह्ले बधी जान। जे लोकें गी ज्ञान गै नहीं रेहा ते लोक गलत कम्म करन लगी पौन, इक दूए कन्नै लड़गन, इक दूए कन्नै मार कटाई करगन, चोरियां करगन, क्योंकि ज्ञान गै नहीं ते फिर एह् कम्म होंदे। नारद आखा दे, मिगी एह् चिंता ऐ कि कलयुग ने सारे समाज गी ठग्गी लेआ। कलयुग विच कुसा दा भी मन जेह्ड़ा ओह् परमात्मा दे चरणें च नहीं लगदा। हर बंदा पाप सोचा दा, हर बंदा पाप करा दा। कि'यां लोकें दा मन सत्कर्म च लग्गे, कि'यां लोक अग्गें परमात्मा दा भजन करन ते प्यार भावना दे विच रौह्न। केह्ड़ा सत्कर्म ऐ जेह्ड़ा आकाशवाणी ने आखे दा, मिगी ओह् चिंता ऐ। तो सनकादि ऋषि आखन लगे, नारद, श्रीमद् भागवत महापुराण दी कथा, भगवान दी कथा रखा, जजमान बन, क्योंकि इ'नें कलयुगी लोकें कोल ते टैम निं रेहा जजमान बनने दा, क्योंकि इं'दे मन बिगड़ी गे न। इस मौके कुसा साधु गी जजमान बनने पौना, इस मौके कुसा संत गी जजमान बनने पौना, तां जाइयै समाज दा भला होना। जेह्ड़ा एह् धार्मिक कर्म करदा ऐ, ओह् साधु होंदा ऐ, ओह्दे पर भगवान दी कृपा होंदी ऐ। भगवान ओह्दी बांह् फड़ियै ते इ'यै लेह् कम्म करवांदा ऐ। इसदा मतलब ओह्दे पर भगवान दी कृपा, ओह्दे राहें भगवान भला करना चांह्दा कुसा दा। उन्नै सोचना चाहिदा कि मेरे पर भगवान दी कृपा ऐ, तां मेरा मन इस कम्मा च लग्गा। तो नारद जी, तुस जजमान बनो, भागवत कथा करवाओ। भागवत कथा कोलू बड्डा सत्कर्म कोई नहीं ऐ। तू आखा दा ज्ञान विराग भक्ति दा दुख, ज्ञान विराग भक्ति बिच नच्चन लगी पौग, इं'दा दुख ते दूर होग, समाज दा दुख दूर होई जाग, पूरे संसार दा दुख दूर होई जाग। भगवान दे नां च इन्नी शक्ति भक्ति, परमात्मा दे नां च इन्नी शक्ति। तो नारद जी ने पुच्छेआ, "गुरु जी, फिर कथा कुत्थै करवां मी?" सनकादि ऋषि आखन लगे, "नारद जी, ऐसी जगह कथा करानी जित्थै हर इक चीज दी सुविधा होवे, पानी भी होवे, ठंडी छां भी होवे, कुसा चीज the problem नहीं होवे। जे तू इत्थै बद्रीनाथ कथा करागा, ते इस प्हाड़ा पर सारे ते पुज्जी नहीं सकदे, बमार लोक इत्थै कि'यां आङन? इत्थै ते पैसे आह्ले लोक पुज्जङन, जेह्ड़े गरीब न, ओह् कि'यां पुज्जङन? इस करियै इ'यै जेह्ड़ी कथा तू हरिद्वार करवा, क्योंकि ओह् प्लेन जगह ऐ, उत्थै हर इक बंदा पुज्जी जाग, उत्थै गंगा बी, पानी बी बगा दा ऐ, हर इक सुविधा ऐ, ठंडी छां, उस गंगा दे किनारे कथा करवा, लोक सुनन ते लोकें दा भला होवे, लोकें दा कल्याण होवे, ज्ञान विराग भक्ति दा दुख दूर होवे।" तो उस समय नारद जी जजमान बने, कथा करवाने आह्ले। नारद कोलू बड्डा कथा करने आह्ला कौन? पर कुसा मौके बंदे गी जजमान भी बनने पौंदा। तो उस्सा समय नारद जी जजमान बने कथा करवाने आह्ले, ते कथा करने आह्ले बने सनक सनंदन सनातन विष्णु। ऐसी सुंदर कथा होई। नारद जी आखा दे कि कथा दी विधि केह् ऐ, कथा कि'यां सुननी? सनकादि ऋषि आखा दे, कथा करवाने कोलू पैह्ले इन्ना चाऽ मना च होए कि जिन्ना चाऽ सानू ब्याह दा होंदा। जिसलै असें कोई घरा च ब्याह रचाए दा होंदा ते किन्नियां लत्तां तेज होई जंदियां। जिन्ना चाऽ असेंगी घर बिच ब्याह दा होंदा, इन्ना चाऽ भगवान दी कथा दा साढ़े मन च होए, फिर कथा दा फल मिलदा ऐ। फिर नारद जी गी आखा दे सनकादि ऋषि कि फिर कथा ते करवानी, ओह्दे कोलू पैह्ले सारे भगवान दे भक्तें गी सनाना कि मैं कथा करवान लगा, तुसें रोज साढ़ी कथा बिच आना। कैह्ली कि पुन्न मिलदा, मुफ्तो मुफ्त पुन्न मिली जाना। कुसा गी अच्छी गल्ला दा सनाना मुफ्तो मुफ्त पुन्न, अच्छी गल्ला दा प्रचार करना मुफ्तो मुफ्त पुन्न मिली जंदे। भैड़ी गल्ला दा प्रचार करना मुफ्तो मुफ्त पाप मिली जंदे। पुन्न करो। नारद आखै, नारद जी, सारे भक्तें गी सनाना, जित्थै जित्थै भगवान दे भक्त रौंह्दे होन, उ'नेंगी सनाना। जि'यां ब्याह पर अस कुत्थै कुत्थै निं जंदे कार्ड देन, जित्थै जित्थै साढ़े रिश्तेदार होन, पंजाब च होन, उत्थै बी कार्ड देन जन्ने आं। जित्थै बी रिश्तेदार होन, कार्ड देन जन्ने आं साढ़े ब्याह। भगवान सनकादि आखा दे, नारद, इ'यां गै जेह्ड़े भक्त जित्थै जित्थै होन, उत्थै उत्थै कार्ड देने कि भई असें कथा करवानी ऐ, साढ़ी कथा बिच आएओ, दर्शन देओ, पुन्न कमाओ। कोई आवे नेईं आवे, तुसें पुन्न करना। फिर ओह्दे बाद च नारद पुच्छा दे, उसदे बाद च व्यास गद्दी बनानी, जेह्दे उप्पर व्यास गी बठाना कथा करने वास्तै। बड़ा अच्छा आसन होवे, जेह्दे कन्नै कथा व्यास गी कोई अड़चन निं आवे। 10 घड़ियां कथा रोज होवे। और जेह्ड़े रोगी बमार, उं'दे लेई बी व्यवस्था करनी कथा च पजाने दी। एह् बी बड़ा बड्डा पुन्न। नारद जी, जेह्ड़े रोगी बमार लोक होन, जेह्ड़े कथा कोलू वंचित न, उं'दे लेई बी कथा दा बंदोबस्त करना कि एह् बी कथा च औन, इं'दा बी भला होई जा, इं'दा बी कल्याण होई जा। तो फिर नारद जी ने ओह् पंडाल सजाया, गुरु गी उप्पर बठाया, आपूं ख'ल्ल बेही गे। हनुमान गी सेवा लाई नारद ने कि तू ओह् लोक चुक्की चुक्कियै कनाड़े कथा च पजाने, जेह्ड़े लोक बेचारे लत्तें कन्नै चलियै नेईं आई सकदे, बमार लोक। हनुमान ने आखेआ, "शुक्र ऐ मिगी सेवा लब्भी भगवान दे नां च, मी ते है गै सेवादार आं, मी ते जन्म गै राम दी सेवा लेई लेदा। ते राम कथा होआ दी ऐ, भागवत कथा होआ दी ऐ, मिगी सेवा लब्भी ऐ, मिगी होर केह् चाहिदा?" हनुमान गी उत्थै सेवा लग्गी ते तू जिन्ने रोगी बमार लोक हैन, उ'नेंगी कनाड़े चाढ़ी चाढ़ियै कथा च पजाना। हनुमान ने इ'यै कम्म कीता, एह् बी बड़ा बड्डा पुन्न ऐ। जेह्ड़े लोक बेचारे नेईं कथा च आई सकदे, मोटरसाइकल पर ब्हालियै लेई जाओ, स्कूटरा पर ब्हालियै लेई जाओ, गड्डी च ब्हालियै लेई जाओ, एह् बी बड़ा बड्डा पुन्न ऐ। हनुमान ने उसलै कथा च एह्कड़ी सेवा कीती। जिन्ने लोक नहीं आई सकदे, बमार न, लंगड़े, लूले, अन्ने, उ'नेंगी हनुमान चुक्की चुक्कियै ते कथा बिच पजांदा, क्योंकि हनुमान दा अवतार बी इस लेई होए दा, सेवा करने दा। ते भृगु ऋषि दी केह् सेवा लाई नारद ने? भृगु ऋषि, तुसें पता, बड़े विद्वान ब्राह्मण, अच्छे ज्ञानी ब्राह्मण भृगु। भृगु ऋषि दी नारद ने सेवा लाई। जि'यां हून तुस सप्ताह कराना ते तुसें निं सेवा लानी कि तू फलाना कम्म करना, तू फलाना कम्म करना। भृगु ऋषि शुक्र करना कि भगवान, मिगी तू सेवा दित्ती, शुक्र ऐ परमात्मा, घरा दे स्यापे दे मुक्कने गै नेईं मरदे धोड़ी। शुक्र ऐ तू अपने चरणें बिच मिगी कोई 7 दिन सेवा दा मौका दित्ता ऐ। इ'यै 7 दिन मेरे लेई इक बहुत सुंदर समां बनना। इ'नें 7 दिनें गै मेरा कलेश कट्टना ऐ, दुख कट्टने। तो भृगु ऋषि ने केह् करना, जेह्ड़े लोक नाराज न, जेह्ड़े लोक कथा दी निंदेआ करदे न, जेह्ड़े लोक कथा बिच नहीं औंदे, भृगु ऋषि दी सेवा लाई कि तू उ'नेंगी मनाई मनाइयै कथा च लेआना, क्योंकि भृगु ऋषि ज्ञानी ही, समझदार ही। जेह्ड़े लोक कथा च नहीं औंदे, कथा दी निंदेआ करदे हे, भृगु ऋषि ने उं'दे घर जाई जाइयै उ'नेंगी मनाना, भई बंदे कन्नै दुश्मनी ऐ, भगवान कन्नै कैह्दी दुश्मनी? कथा ते भगवान दी ऐ, कुसै बंदा थोड़े करवा दा कोई। कथा ते भगवान दी ऐ, भगवान कन्नै दुश्मनी थोड़ी चलदी। भृगु ऋषि ने घर घर जाइयै उ'नें लोकें गी मनाइयै कथा च लेआना जेह्ड़े लोक रुस्से दे। एह् बी बड़ा बड्डा पुन्न ऐ। कुसै गी ज्ञान देना, समझाना, कोई भगवान कन्नै कैह्दा रोसा? रोसा ते चलो बंदे कन्नै कुसै कन्नै होंदा, भगवान कन्नै रोसा करियै जागे कुत्थै अस? भगवान गी केह् घाटा पौना साढ़े रुस्सने कन्नै? कि अस इक बंदा रुसगे, उसी करोड़ां भक्त पूजा करा दे न ओह्दी। भगवान कन्नै रुस्सियै साढ़ा नुकसान ऐ। तो भृगु ऋषि उ'नें लोकें गी मनाई मनाइयै कथा च लेआंदा हा, जेह्ड़े रुस्से दे लोक। हनुमान उ'नें लोकें गी कथा च पजांदा हा, जेह्ड़े नेईं कथा च आई सकदे। उसलै जिसलै कथा होई, नारद ने जिसलै कथा करवाई ही, तो नारद कथा सुनने आह्ले बनी गे, सनकादि ऋषि कथा सनाने आह्ले बनी गे। महाराज जी, सवेरे सूरज चढ़दे कथा शुरू होई जाए। कथा दा नियम ऐ, सिर्फ सारी दिना च 2.5 घड़ियां कथा च ब्रेक होना चाहिदा। 2.5 घड़ियां होंदियां 1 घंटा। सवेरे 8 बजे कथा शुरू होवे ते शामी 8 बजे कथा समाप्त होवे। 1 घंटा बिच ब्रेक देनी, जेह्दे कन्नै लोक पानी शानी पी लैन, कोई लघु शंका करी लैन। एह् कथा दा निजम ऐ, भागवत कथा। 10 घंटे कथा होए ते फिर कथा कुतै पुजदी ऐ महाराज। ते कलयुग च किन्नी छूट देई ओड़ी दी, कलयुग बिच किन्नी छूट देई ओड़ी वेद व्यास ने। उन्नै आखेआ, 10 घैंटे ते कुतै गै रेहा, 10 घैंटे च कोई 2 घैंटे बी कथा सुनग ते उं'दा बी कल्याण होई जाना। पर 2 घैंटे बी कलयुगी लोकें कोल समां नेईं। किन्ना रियायत करी ओड़ेआ। उसलै जिसलै कथा होई ते 10 घैंटे कथा होंदी, लेकिन इस कलयुग दे प्रभाव कन्नै 2 घैंटे पर कथा आई गेई। पर अग्गों अग्गों 2 घैंटे बी कुसै कोल टैम नेईं रौह्ना। कैह्ली कि लोक इन्ने फसदे जा दे, इन्ने फसदे जा दे, दलदल च खुबदे जा दे, है कक्ख बी नेईं। विचार करियै दिक्खो ते है कुछ बी नेईं। इ'यां पापा दियां गै पंडां न, जिन्नियां मर्जी बन्नी लैओ, सोचे बंदा। पर इन्ने फसदे जा दे बंदे, जिसी पुच्छो, "टैम है नहीं, टैम है नहीं, टैम है नहीं।" कम्म बी कोई नहीं करा दा, टैम बी है नहीं। कम्म बी कोई नहीं बंदा करा दा, सारी दिन बेह्ला ते टैम बी है नहीं। जिसी पुच्छो, "टैम है नहीं," ते पुच्छो, "करना केह् है?" करना बी कक्ख नहीं, घर गप्पां मारनी। कम्म बी कोई नहीं ते टैम बी है नहीं, क्योंकि कलयुग ने हर मनुक्ख दी बुद्धि खत्म करी ओड़ी। इस करियै कथां बनी दियां न कि कथा बिच कट्ठे होइयै अस भगवान दा भजन करगे, थोड़ा थोड़ा साढ़ी बुद्धि जेह्ड़ी ऐ ओह् अच्छी रौह्ग, साढ़ा मन पवित्र रौह्ग, साढ़ियां इंद्रियां पवित्र रौह्गन ते साढ़ा समां लेखे लग्गग, साढ़ा लोक बनग ते परलोक बनग। उस ईश्वर दी कृपा होग, ईश्वर साढ़े मन गी शांति देग। तो फिर कथा दे निजम दस्से। उन्नै आखेआ कि कथा सुननी, ब्रह्मचर्य दा पालन करना, जिन्ने दिन कथा सुननी, इक टैम रुट्टी खानी, निंदेआ चुगली कोलू बचियै रौह्ना। निंदेआ चुगली ते कुसै दे जीभा कन्नै पाप चट्टने आह्ली गल्ल ऐ। इ'यां पवित्र रक्खना अपना मन बी ते देह बी पवित्र रक्खना, शरीर बी पवित्र रक्खना, मन बी पवित्र रक्खना, अपनी इंद्रियां बी पवित्र रक्खनियां, फिर जाइयै कथा दा कुछ परसेंट फल मिलदा ऐ। एह् सारी दिन ताश मारदे रेह्, ते चलो हून 10 मिंट कथा बिच बौह्ने आं, रुट्टी दा टैम होई गेदा हून, उत्थै कुछ बी निं लब्भना, कोई लाभ नेईं। में पैह्लें दस्सेआ कि जद तक अस कोई कर्म चाऽ कन्नै निं करगे, सानूं फल कक्ख निं लब्भना। खर्चा बी होई जाना, समां बी बर्बाद होई जाना, फल बी निं लब्भना। फल उसलै लभदा ऐ कि शुक्र करचै, हे नारायण, हे गोविंद, हे प्रभु, शुक्र ऐ तेरा, धन्यवाद तेरा परमात्मा कि तू 2 घैंटे कुतै साला च सानूं 7 दिन देई ओड़ना अपने चरणें च बौह्ने दे। तेरे दरबार च बेहियै अस तेरा कीर्तन करने, तेरा नाम जपने। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां तों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां च नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। जय हो। हरि बोल, श्री राधे। ताली। मां भैनां वीर प्यारे करदे भैनां याद नी। मावां भैनां वीर प्यारे करदे भैनां याद नी। ओ खड़ोते दे लाशे बिच जान वालेआ, वे चेता आंदा जो तेरा। छन छन अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जित मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जित तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जित तेरा। हरि बोल, ताली मारिए। श्री राम, हरि बोल, जय हो, जय हो। जय हो, हरि बोल। कुछ दिन गीता भगवत जी दे बरते। कुछ दिन गीता भगवत जी दे बरते। कीते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कीते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जित तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छन छन अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छन छन अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों। जय हो। जय हो। हरि बोल श्री राधे। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। मेरे राम सहारा बन चलो। राम सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। मेरा और सहारा कोई नहीं। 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 मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। नंद लाल सहारा बन जाओ। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 शंकर भगवान। तो अज्ज पैह्ले दिन दी कथा गी इत्थै विराम। अज्ज पैह्ला दिन ऐ, थोड़ी लेट कथा शुरू होई। एह् कथा 26 तरीक सिद्धा चलनी ऐ। कथा दा समां ऐ 2 तों 5, ठीक ऐ नी? रुट्टी राटी खाइयै घड़ी कोई सेई बी लै करेओ। 2 तों 5 ठीक ऐ? क्योंकि सुननी ते तुसें ऐ भाई। बोलो। तो कल कोलू पूरे टाइम दी कथा शुरू होग, जेह्ड़ी 7 रोज चलनी ऐ हर साल दी तरह। समझ लैओ कि भगवान ने साढ़े उप्पर कृपा कीती ऐ, उस कृपा गी अस झोली च मजे कन्नै पाना ऐ। ओह्दी कृपा गी सामना असें। जिन्ना चिर ओह्दी कृपा, इन्ना चिर गै अस इस सत्कर्म, एह्दे कोला बड्डा तुसें सुनेआ बी सत्कर्म कोई बी नेईं। एह्दे कोला बड्डा मतलब पुन्न कोई नेईं, कथा कोला बड्डा पुन्न कोई नेईं। एह् सब तो बड्डा पुन्न ऐ जेह्ड़ा असें कट्ठा करना 7 दिन। तो आओ, लास्ट भजन गाइयै फिर ओह्दे बाद च आरती करने आं। तुसें सारे मेरा साथ देना। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ साढ़े बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। दिक्खो भाई, 2 बजे कथा होआ करदी, तो 1 बजे कीर्तन शुरू होई जाना। साढ़ी देवी जी, संजू जी कीर्तन शुरू करी देआ करन। सुंदर सुंदर तुसें भजन, सुंदर सुंदर कथां सना करन, ओह्दा तुसें लाभ लैना। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ साढ़े बेह्ड़े, आ साढ़े बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ साढ़े बेह्ड़े, आ साढ़े बेह्ड़े, आ साढ़े बेह्ड़े। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरदियां मैं हाय बांग शदाइयां। मैं हाय बांग शदाइयां। किते आ कमली देआ, किते आ कमली देआ। तेरे ते आवे मैनू होर ना कोई। तेरे आवे सानू होर ना कोई। ढूंढा मैं जंगल बेला रोई। मैं जंगल बेला रोई। ढूंढा सारा जहान वे। ढूंढा सारा जहान वे। हरि बोल। आपे छोड़ के मैं लगी लाड़ तेरे, आपे छोड़ के मैं लगी लाड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे, द्वारकानाथ साईं मेरे। कबीर ने करां तानियां बारियां, बिरले ही केई रातां बैठ के गुजारियां, बिरले ही केई रातां बैठ के गुजारियां। बोलो शंकर भगवान। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद विश्राम करो। हरि ओम। जय जगदीश हरे। जगत नाथ संकट बंदर वाला दूर करे। जय राधा कृष्ण हरे। हरे फल पावे। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, रघुबिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। जय राधा कृष्ण हरे। पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म बरसायो। जय राधा कृष्ण हरे हरे। महो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। त्रिविध मिलो दयामय। त्रिविध मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। इच्छा विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। श्रद्धा प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। नजर वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान।